जय जोहार संगवारी हो, मैं रोहन पटेल आप मन के स्वागत करत हूँ मोर आज के नया व्लॉग मा। अउ आप सबो झन ला बिहनिया बेरा के राम राम। अभी सुबह के 8:30 बजे हे, मैं हा घर ले निकल गे हव मंडी जाए बर। यहाँ पास खंभा हे, त एला ऐसे मोड़े ल लगही, नहीं तो खंभा में टकरा जाऊँ मैं हा। दवाई हकीकत में ना, ए हो हो, दवाई डाले के बाद इतना असर करे हे, बिल्कुल हरा हो गे। अउ एक ऐसे दवाई डाल दे रहिस हे कि इतना पीला हो गे रहिस हे, वीडियो में तको देखे होहू। तो अभी थोड़ा से रंगत आइस हे गेहूं के। तो मैं आए हूँ बाड़ी, अउ मोला लेगना हे मोर संगवारी बर 1 किलो सेमी। ये देख सकते हो, हमर बारी फिर से तैयार हो गे, पूरा धनिया वगैरह पूरा एमन में बोआ गे हे। अउ संगवारी हो, ये जेन सब्जी वाला हिस्सा है ना, छोटे छोटे, हमन छोटे किसान हन, ज़्यादा ये नहीं हन। एक बात बता दूँ आप मन ला, इति बर अउ कुछ कुछ चलत हे। तो ये जेन सब्जी में पानी नया बोर से आही, हव, नया बोर के पानी ये सब ला कवर करही, ये बात हरे। तो टाइम मिले हे फिर से 3-4 दिन बाद, तो मैं आए हूँ बाड़ी। देख सकथो का चलत हमर बाड़ी में। बाड़ी में का होवत हे, तेन ला मैं खुद नहीं जानों भाई। का के तैयारी हे एमा? थोड़ा बहुत भांटा के थरहा हे संगवारी हो, गुलाबी अउ वाइट वाला, उही ला एमन ह लगाही। तो ओखरे तैयारी ये दे चलत हे। कहाँ हे सेमी ह? सेमी लेगे ला आए हूँ 1 किलो संगवारी बर। कौन सा वाला सेमी तोड़े हे, बाम्बिल तोड़े हे, तैसे लगत हे। ठीक। ए संगवारी हो, भव्य मेला होने वाला है। देख सकते हो, सुबह सुबह श्रद्धालु मन आ गए हैं और यहाँ से चालू हो जाते भगवान भोलेनाथ के दरबार। जय भगवान। सामने में नंदी महाराज है, नंदी बइला। देख सकते हो, भोलेनाथ ला का का फूल ज़्यादातर चढ़थे, ये दे। जय भगवान, जय नंदी महाराज, जय भगवान। जय भगवान। ज़्यादा तो नहीं देखाऊँ संगवारी हो, विस्तार से दर्शन करथन, काबर समय भी नहीं है, संगवारी भी आवत है, अउ आप मन ला जानत हव, महीना 15 दिन में आप मन ला दर्शन कराते रहिथन भोलेनाथ के। जय भगवान। अरे वाह, पानी भरा है पूरा। ये देखा, ये में ले टपकत होही, नहीं टपकत का गा? अच्छा, ये में ले, अच्छा, ठीक। जय भगवान। पूजा वगैरह हो गए, दिया वगैरह जला गए। संगवारी हो, दर्शन कर लो आप मन, अउ आप मन के बहाना, वीडियो बनाए के बहाना, महूँ ल दर्शन करे ला मिलत हे दे। बाड़ी ले मैं आ गया हूँ संगवारी हो मंदिर के पास। यहाँ मोला एक झन संगवारी के इंतजार करना है, वो आही तब जाबो हमन ह मंडी। जब तक भोलेनाथ के दर्शन कर लेथन, आप मन ला तक दर्शन कराथन, वो आप मन ला नेवता है महाशिवरात्रि में 15 फरवरी के, 15 फरवरी के नेवता है महाशिवरात्रि के। अभी संगवारी हो 3 बज के 32 मिनट हो हे। घर से निकल के मैं सब्जी बेचे ला आए हूँ और सबसे पहली घर से निकल के ठाकुर पारा आता हूँ। तो यहीं पास थोड़ा भी जेन भी ये बोहनी वगैरह होथे। और कल तो हमारे गांव में बाजार है शनिवार, तो शायद ही आज ज़्यादा चले नहीं। तो ये दे माता राम मन सब बैठे हैं, कहीं लगही ते बतावव। संगवारी हो, सब्जी में मैं धरे हूँ सेमी, बाम्बी सेमी है, गोभी है, मटर है, जाम है, मुनगा है, बहुत अकन है भाई, टमाटर वगैरह है। गए से हाथ टमरा नहीं पाए। तो ये है हमर गांव के नज़ारा। सुनना, अब गर्मी है आवत ना, थोड़ा घाम ह तेज हो गए, अउ हर पारा में इसने खाली खाली दिखथे। हमन बैठन तेन फोकट हे। बांटे बर थोड़ी। संगवारी हो, जाम देथन, देसी वाला जाम लाए हंव आज, ये हे वो वाला नो हे, पहिली लावत रहेंव तेन वाला। अच्छा। कैसे कट कट ले? जेन हे तेन सामने हे। पहिली काय संगवारी हो, एक ठो जाम लाओं मैं हा, फारम वाला, एकदम मस्त रहे भाई, मीठा वो हा। अउ ये हा थोड़ा देसी में के दिसने ल धर। ये दे, वो ठीक हे। तो छाछ के दे ले। हाँ। तो देखो संगवारी हो, सियान मन के गोठ ला। हाँ। तो चलथन अभी दूसरा मोहल्ला जाना हे, साहू पारा, कलार पारा, मरार पारा, सबो पारा घूमना हे धीरे धीरे, काबर कि टाइम हो जाथे। तो बने रहो आप मन हमर साथ में। संगवारी हो, अभी 4:30 बजे अउ करीब मैं 20 मिनट हो गए यहीं पास खड़े हंव। ये हमर गांव के होटल हे अउ मेन चौक हे। सब्जी कितना, मतलब, धंधा पानी बिल्कुल डाउन हो गए ना, कतको घूम ले कुछ बिके नहीं। आप मन देखे हो, 3, 3:30 बजे घर ले निकले रहे हंव, सेमी भी वैसी के वैसी हे, अभी तक ये ह बोहनी नहीं होय। जाम भस ल 2 किलो बेचे हंव, आधा किलो गोभी बेचे हंव, मुनगा छः सात जुरी बेच डरे हंव भाई, टमाटर ला 3 किलो बेच डरे हंव, काबर 50 के तीन देवत हंव त, अउ बाकी सब्जी के कोई यह नहीं हे। एकरे कारण मन नहीं लगे घूमे के। अउ हो सके ना तो जैसे कि सोमवार मंगलवार से जाम लाहूँ अउ मटर लाहूँ अउ मुनगा लाहूँ, जेन खाए पिए के सब्जी हे ना, सामान हे जेन हा बाजार में नहीं आवे, ओला लाबे ना तो अच्छा खासा थोड़ा से चल जाथे। वैसे भी कल हमर गांव के बाजार हे तो आज नेंगा चलने वाला हे, तो बैठबो अभी। अभी तो कोई कोई काय चौक मन में कोई कोई आथे ना, तो हो जाथे जुगाड़ पानी। अभी 6 बज के 25 मिनट हो हे, सब्जी बेच के आवत हंव। वैसे जेन पकड़े रहे हंव तेन ह लगभग ज़्यादातर बिक गे, आधा सब्जी ह घर में रखाए हवय। एक चीज, काबर हंसत हस ते? जल्दी बता, काबर हंसत हस? हैं? काबर रोवत हस? आय चंदन ला बता दे हंव। का होगे बेटा? का बोलिस हे? हव रे, हो भगत रहे। सुन। सिद्धू ह करोनी ल जादा खाए हे, ओखर सेती नइ पढ़ंव कहिके चंदन गुस्साए। ए सिद्धू, इति ल देख, जादा काबर खाए? हैं? गधा गतर। सुन, ए चंदन, चल मेरे साथ, भजिया मैं ऑर्डर दे के आया हूँ, छह प्लेट भजिया लाएंगे। और देख संगवारी, कैसे होला, एला ते चिढ़ावत हे। चंदन, बता दे, भजिया लाबो त कोन बांटही? चंदन। हाँ, त कैसे? चल बेटा, चल गाड़ी मन ला खाली कर, चल लिख के रख भाई के। तो संगवारी हो, अभी एखर मन बर भजिया के ऑर्डर दे के आए हूँ, भजिया बनत हे अउ मोला गाड़ी ला उतारना हे, गाड़ी के सामान ला उतारना हे। का हो गे? तिवरा भाजी कोन दे? ऐसे का? तो फिर से संगवारी भांटा हवय ना? मैं एला बोले रहे हूँ कि दाल मुनगा बना देबे ऐसे कहिके। अब भी मोला फोन करथे कि तिवरा भाजी हे बना दव का कहिके। तो अभी के सब्जी मन ना ज़्यादातर मोर परमिशन के बाद बनत हे। हव, परमिशन जरूरी हे। एक बात अउ, भूरी धनिया ल देखा। इति ला संगवारी हो, ये हमर बारी के धनिया हे। ये करीब ना 18 इंच, मतलब 2, हाँ, 1.5 फीट हे, 18 इंच तो हवय। अउ काबर अतका बबर होय पता हे? धनिया इतना सस्ता हे। हव, मैं 1 किलो भी अगर धनिया, हाँ, 50 से का? मुनगा ले रहिस संगवारी हो, तेखर पइसा ल दे ला रहिस हे, मुनगा लेवत लेवत का गाली दिस हे कि ये साले सेमी भांटा केस का, खवई मस्कट आगे कि हंसी लग गे मोला। सेमी भांटा खवई मस्कट लग गे साले ला, दे मुनगा दे कहिके लिस हे। हव। त हंसी लग गे रिहिस बहुत। मैं सोचे हूँ ओतके बेर मोबाइल ले निकाल के बनाए रहिते हूँ ऐसे कहिके। मंडी में संगवारी हो धनिया हा सस्ता हे, 10 रुपया लगभग किलो बिकत, 10 से 20 रुपया किलो हे। ओखर वजह से मंडी लेग के सिरवाए नहीं हो। रोज मैं 1 किलो धनिया लेगथों तेन ना, उहू नहीं बिके। ओखर सेती बड़े हो गे, कोनो दिन 2 किलो बिक जथे, कोनो दिन 1 किलो नहीं बिके। या तो ये हे संगवारी हो आज के हमर हाल चाल। त भूरी वीडियो ल ही मैं समाप्त करथन। अउ चल गाड़ी ल खाली करन लग, भूख लगत हे। वो बन के वही फोन तक आने वाला वही भजिया वाला के। त संगवारी हो वीडियो कैसे लगिस आप मन हा कमेंट करके बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। चंदन ला मनाना जरूरी है। हाँ, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। चल बेटा चंदन, चल उतार बे, चल, तान जाबो हमन लाए बर। हाँ। अभी रख दे, अभी।